औज़ुबिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह व अला आलिका व असहाबिका या सय्यदी या रहमतल लिल आलमीन। सुभान अल्लाह। चंड सितारा पोइ हुया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। चंड सितारा पोइ हुया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। अवल मुंहिंजो महबूब हुयो, वण टिण ॿूटा पोइ थिया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। हूरू मलाइक अर्श नहा, गुल फुल ॿूटा फर्श नहा। हूरू मलाइक अर्श नहा, गुल फुल ॿूटा फर्श नहा। ही वण बि वीचारा पोइ थिया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। चंड सितारा पोइ थिया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। सुभान अल्लाह। बादल ऐं बरसात न हुई, ॾींहुं न हो का राति न हुई। बादल ऐं बरसात न हुई, ॾींहुं न हो का राति न हुई। ही ककर कारा पोइ थिया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। चंड सितारा पोइ थिया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। लोह कलम काइनात न हुई, ॾींहुं न हो का राति न हुई। लोह कलम काइनात न हुई, ॾींहुं न हो का राति न हुई। जिब्राइल पारा पोइ थिया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। जिब्राइल पारा पोइ थिया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। चंड सितारा पोइ थिया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। ॾोह न हो न को सवाबु न हो, ॾोह न हो न को सवाबु न हो। तगर कंहिंजो ताबु न हो, तगर कंहिंजो ताबु न हो। ही समुंड बि सारा पोइ थिया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। ही समुंड बि सारा पोइ थिया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। अवल मुंहिंजो महबूब हुयो, अवल मुंहिंजो महबूब हुयो। चंड सितारा पोइ थिया, अवल मुंहिंजो महबूब हुयो। नाज़रीन, जीअं त अॼु असां हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में हीअ मां हिकिड़ो मौलूद चयो आहे। अलाह साईं पंहिंजे महबूब जे सदके ऐं मदीने वारे साईं पंहिंजे दरबार में क़बूल ऐं मक़बूल फरमाए। असां लाइ वॾे में वॾी ख़ुशी आहे जो मदीने वारे साईं जी विलादत बरसात हिन महीने जी 12 तारीख़ ते थी आहे। ऐं असां वॾी धाम धूम सां रैली बि कढंदा आहियूं, मिलाद बि कंदा आहियूं, संगत साथ खे मिटनि माइटनि खे दावत बि ॾींदा आहियूं, रैली में बि शरीक थींदा आहियूं। ऐं हीअ नंढड़ा मूंसां गॾु आहिनि, हीअ बि ॾाढा झूमनि था, ख़ुशि था थियनि, झंडा खणी आया आहिनि। त असांखे बि ॾाढी ख़ुशी आहे त नबी साईं जे हिन महीने में आमद थी आहे, विलादत बरसात थी आहे। छो त नबी साईं अव्वल बि आहिनि, आख़िर बि आहिनि। हज़रत जिब्राइल अलैहिस्सलाम ऐं नबी साईं जी पाण में कचहरे पिया हले। नबी साईं हज़रत जिब्राइल खे पुछियो, जिब्राइल ॾे हलवाल, तुंहिंजी उमिरि घणी आहे? जिब्राइल अलैहिस्सलाम चई, मां जॾहिं अलाह साईं मूंखे पैदा कयो त का शइ न हुई, पर हिकिड़ो गैबी हिकिड़ो सितारो हूंदो जेको उभरंदो हो। 72,000 साल लही वेंदो, 72,000 साल उथी सॼो हलियो वेंदो, गुम थी वेंदो, उभरी ईंदो। त नबी साईं फरमायो जिब्राइल उन सितारे खे सुञाणींदो? हिन से उहो मूंखां अॻे हुयो। चईंसि उहो मुंहिंजो नूर हुयो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मदीने साईं जे माना अचण जी ख़ुशीअ में सॼो मुल्क छा, जान छा, पर सॼो दुनिया झूमे थी पई। कहिड़े बि मसइले जो माण्हू हुजे, जेकॾहिं नबी साईं जी ज़ात न अचे हा त कुझु बि न असांखे मिले हा। नबी साईं जे सदके असां खाऊं था, पियूं था, उथूं था, विहूं था, घुमूं था। अलाह साईं असांखे असांजे वॾड़नि खे बि इहा ग़ुलामी नसीब कया जो मदीने वारे साईं जो मिलाद कंदा रहिया अचूं, ऐं दस्तगीर बादशाह जी यारी बि कंदा रहिया अचूं, मौला हुसैन जो न्याज़ बि कंदा रहिया अचूं। ऐं असां नंढड़नि खे पोइ नसुल खे बि इहो ई ॾसु ॾींदासीं त मौला नबी साईं जी विलादत बि कंदा अचनि, मौला हुसैन जो न्याज़ बि कंदा अचनि, दस्तगीर बादशाह यारी बि कंदा अचनि। जीअं त मां फ़क़ीर ज़रूरु ॼण ड्रुब में शहर पाड़ो ग़रीबाबाद। अस्सलाम वालेकुम, या अली मदद, हक़ मौजूद।